सलमान, पाकिस्तान का जो डिफरेंस रहा वो 60 रन का रहा, लेकिन हमारे यहाँ छोटे छोटे कंट्रीब्यूशन ज़्यादा नज़र आ रहे हैं. ये पिछले ट्रायंगुलर सीरीज में भी हमने देखा, आज भी वो हुआ. तो हमारी बैटिंग कहाँ लैग कर रही है कि हम बड़ी इनिंग्स, बड़ी पार्टनरशिप क्यों नहीं कर पा रहे? ये बिल्कुल ठीक कह रहे हैं आप. आज भी और पिछले मैचेस में भी हमें अपने 50s को या 40s को बड़ी इनिंग्स में कन्वर्ट करना पड़ेगा, अदरवाइज फिर हम मैच नहीं जीत पाएंगे, जैसे आज नहीं जीत पाए. तो आई थिंक जो स्ट्राइक रोटेट मेरे ख्याल से हमें ज़्यादा बेहतर तरीके से करना पड़ेगा, उससे इनिंग बिल्ड होती है. तो मेरे ख्याल से वो एक चीज़ है जिस पे हमें अपना आगे देखना पड़ेगा. सलमान, आज टीम सिलेक्शन में हारिस रऊफ खेले और पहले कहा कि फिट हैं बिल्कुल, फिर उसके बाद उन्होंने बॉलिंग भी की, लेकिन सबसे ज़्यादा रन्स दिए. आप बता सकते हैं कि वो 100% फिट थे या उन्हें ज़बरदस्ती खिलाया गया? नहीं, बिल्कुल 100% फिट थे वो. बॉलिंग अच्छी या बुरी होना वो एक अलग चीज़ है, लेकिन 100% फिट थे. अपने फिजियो के साथ हमने कल भी उन्होंने बॉलिंग की, परसों भी बॉलिंग की. मेरे ख्याल से 100% फिट थे वो. सलमान, ये गैर तसलसल कब तक पाकिस्तान टीम में रहेगा? एक दिन हम 350 चेस कर जाते हैं, दूसरे दिन हम बिल्कुल ही कोलैप्स कर जाते हैं. एक दिन हमारी बैटिंग लगती है कि हम बहुत कुछ कर देंगे, दूसरे दिन वही बैटिंग कर सकते. तो ये जो गैर तसलसल है, ये कंसिस्टेंसी नहीं आ रही पाकिस्तान टीम में, ये कैसे? अब तो आई थिंक वन मोमेंट अप वन मोमेंट डाउन वाली बात अब खत्म हो जानी चाहिए. अब थोड़ा सा एक तसलसल आना चाहिए इस लेवल पे आके. जी बिल्कुल, कंसिस्टेंसी तो आनी चाहिए. अगर हमने दुनिया की अच्छी टीम्स को हराना है या दुनिया की अच्छी टीम में शुमार हमारा होना है, तो वो हमें कंसिस्टेंसी तो आनी पड़ेगी. मतलब एक मैच बुरा या एक मैच अच्छा नहीं खेल सकते, हमें कंसिस्टेंसी से अच्छा खेलना पड़ेगा अगर हमने दुनिया को कम्पीट करना है. और कोशिश करेंगे कि आगे इस चीज़ पे गौर करें. सलमान, जब मैच आप लोग शुरू कर रहे थे, चूंकि टॉस जीतकर पहले फील्डिंग और फिर रन चेस की तरफ गए, 73 पे 3 आउट थे, वहाँ से 320 हो जाना, और फिर जिस तरह की पहले 10 ओवर में हमारा स्टार्ट रहा, तो जब आप लोग डिस्कस कर रहे थे मैच से पहले, क्या स्कोर आपके जहन में था? चूंकि 350 तो चेस किए थे, पर न्यूजीलैंड की ये टीम शायद उस बॉलिंग लाइन से बहुत बेहतर है. जी बिल्कुल, हमारा कोशिश यही थी कि अराउंड 270 280 या मैक्सिमम 300 रन, उससे ऊपर ना जाए, क्योंकि ये इस तरह का पिच था कि इस पे अराउंड 300 रन आप चेस कर सकते हैं अगर आपका अच्छा स्टार्ट हो. लेकिन हमारा ना बैटिंग में अच्छा स्टार्ट हो नहीं पाया, जिसकी वजह से मोमेंटम बना नहीं, जिसकी वजह से इतना रन बन नहीं पाए. सलमान, जिस तरह आपने कहा कि हम एग्जीक्यूट नहीं कर पा रहे और छोटी इनिंग को बड़ी इनिंग में तब्दील नहीं कर पा रहे, बाबर आजम गेम प्लान क्या लेकर आए थे? 90 गेंदों पर उन्होंने 64 रन की नहीं खेली, आपने 29 गेंदों पर 42 किए, खुशदिल ने 49 गेंदों पर 69 रन की, और पाकिस्तान टीम जो है वो 60 रन से मैच हारी. अगर आपकी और खुशदिल की परफॉर्मेंस निकाल दे तो शायद ये रन्स का जो डेफिसिट होता था ज़्यादा होता. तो बाबर आजम किस गेम प्लान के साथ आए थे? आई थिंक मेरे ख्याल से पूरी इनिंग ही देख लें तो उसमें मोमेंटम बन ही नहीं पाया. जब आप 320 चेस कर रहे होते हैं तो आपको एक पार्टनरशिप बनानी होती है और उसमें आपको मोमेंटम चाहिए होता है, तो वो बन ही नहीं पाया. विकेटें गिरती गई, ना पावर पे इतना अच्छा हम खेल पाए, जिस तरह खेलना चाहिए था उस तरह खेला नहीं. तो मेरे ख्याल से उसकी वजह से मेरे जीत नहीं पाए, क्योंकि अगर आप 320 चेस कर रहे हैं तो आपको एक अच्छी पार्टनरशिप लगानी है और कहीं ना कहीं जाकर गेम में मोमेंटम बनाना है. तो वो हमसे बन ही नहीं पाया इस मैच में. अगर वो नहीं बनेगा तो 320 चेस करना मुश्किल है. सलमान, आप जब आए थे तो फौरन एक किस्म का एक मोमेंटम लेके आए थे. पाकिस्तान का पिछले 5 साल में ये लोएस्ट पावर प्ले स्कोर था, आप आए, आपने 28 में 42 किया. एक आपको एक्सपेक्टेशन थी कि पहले 10 ओवर में जो बाकी ने नहीं किया तो आपको एक एक्स्ट्रा रिस्क लेनी पड़ रही है उस वजह से? जी बिल्कुल, हमारा, मैं जैसे पहले ही बोला, पावर प्ले उस तरह का जा नहीं पाया, और उसमें आप कह सकते हैं कि फ़खर का ना होना भी एक पॉइंट है, क्योंकि आप देखेंगे पिछले 5-6 साल में या उससे ज़्यादा भी, तो फ़खर एक ऐसा हमारी टीम के जो कह लें कि पावर प्ले यूटिलाइज करते हैं, उनसे बेहतर अभी तक कोई नहीं करता पिछले 5-6 साल में. तो उनका भी एक फैक्ट है, आप कह सकते हैं, क्योंकि अगर वो पावर प्ले खेलते तो शायद हमारा पावर प्ले में रन डिफरेंट होता. और जी बिल्कुल, अगर आप पावर प्ले में हमारा 30 रन भी नहीं थे, तो अगर वो इतने रन नहीं होंगे तो फिर आपको, जब मैं आया तो मुझे आइडिया था कि मुझे जो है वो फ्रॉम द 1 बॉल जाना पड़ेगा और रिस्क लेने पड़ेंगे, जो मैंने हाई रिस्क लिए. लेकिन मुझे भी फिर भी ऐसा लगता है कि मैं इस इनिंग को थोड़ा और लंबा कर सकता था, और यू नेवर नो, अगर मैं थोड़ा और लंबा करता तो रिजल्ट कुछ भी हो सकता था. अच्छा सलमान, कल कप्तान ने प्रेस कॉन्फ्रेंस की, उन्होंने कहा कि पाकिस्तान टीम में प्रोफेशनलिज्म की कमी है और हम जीत से 1-8% जो है वो हम लैक कर रहे हैं. तो आप इस स्टेटमेंट को कैसे देखते हैं, क्या कहेंगे इस पे? बिल्कुल, मतलब कंसिस्टेंसी, मतलब अगर आप प्रोफेशनलिज्म कहेंगे तो वो आती है कंसिस्टेंसी से. जो हम कंसिस्टेंसी से परफॉर्मेंस नहीं कर पा रहे, हम एक मैच जीतते हैं फिर एक मैच हारते हैं,
تو اگر آپ نے دنیا کی کسی بھی ٹیمز میں یا اچھی ٹیموں میں شمار ہونا ہے یا ان کو لگاتار ہرانا ہے تو اس کے لیے کنسسٹنسی تو آنی ہی پڑے گی. تو وہ ایک ایسا ڈسپلن ہے جس پہ ہمیں کام کرنے کی ضرورت ہے. سلمان، ابھی ٹرائی نیشن سیریز میں ادھر نیشنل اسٹیڈیم کراچی میں ہی آپ نے ہائیسٹ چیز کیا، اس درمیان رضوان کے ساتھ پارٹنرشپ بنی اور آج آپ کی بابر کے ساتھ تھی. تو آج آپ کو کیا لگتا ہے کہ دونوں میں کیا چیزیں ایسی تھیں کہ آپ لوگ لانگ نہیں جا پائے آج اور اس دن لانگ چلے گئے؟ کمیونیکیشن کا اچھی تھی اس دن یا کیا سچویشن تھی؟ اب بابر کا مطلب ایک طرف سے اینڈ سلو تھا تو آپ کو زیادہ رسک لینے پڑ رہے تھے آج؟ اس دن کا پاور پلے اور آج کے پاور پلے میں زمین آسمان کا فرق ہے. اس دن پاور پلے میں ہم نے 80+ رن بنائے تھے چاہے ہماری 2 وکٹیں بھی گری تھیں. تو جب آپ 320 چیز کر رہے ہوتے ہیں تو پاور پلے کافی وہ ہوتا ہے، ضروری ہوتا ہے. لیکن اینڈ آف دا ڈے بات پھر وہی ہے، کیونکہ ہمارے جو فخر زمان ہے جو پچھلے 5-6 سال سے پاور پلے کو یوٹیلائز کرتے ہیں، وہ آج ہم انفارچونیٹلی ان کو پاور پلے میں بیٹنگ مل ہی نہیں پائی کیونکہ ان کے ساتھ جو بھی انسیڈنٹ ہوا اس کی وجہ سے. تو یہ ایک ریزن آپ کہہ سکتے ہیں. سلمان، نیوزی لینڈ کے خلاف مسلسل تیسری شکست، ایک اور ناکامی، ایک اور مایوسی، اس کو کس طرح دیکھتے ہیں اور کہاں غلطیاں ہوئیں؟ اور ایسا نہیں کہ ہم زیادہ ڈپینڈ کر رہے ہیں فخر زمان پہ، باقی دوسرے پلیئرز بھی ہیں اور دوسرے شروع کی 10 اوور میں صرف 60 رنز تھے. دوسرا یہ بھی بتائیے گا کہ اب اگلا میچ آپ کے پاس آپ کا انڈیا سے اور کوئی غلطی کی گنجائش نہیں ہے، تو اس کے اندر بھی سب فخر زمان کی فٹنس وہ کتنا میٹر کرے گی؟ جی بالکل، ہمارا گیم اچھا نہیں رہا. ہم نے بالنگ بیٹنگ میں اچھی پرفارمنس آج نہیں کی. مطلب ہمارا ڈے آف تھا کرکٹ فیلڈ میں. آج ہم لوگوں نے ویسی پرفارمنس نہیں کی جیسی پرفارمنس ہم سے ایکسپیکٹ کی جاتی ہے، جیسی پرفارمنس ہم کو کرنی چاہیے تھی. تو یہ پارٹ آف گیم ہے، اس کو مطلب جتنا جلدی بھول سکیں گے بھولیں گے اس کو، اور نیکسٹ میچ میں فوکس کریں گے. ہر دن نیا دن ہوتا ہے اور انڈیا سے میچ ہے، اوبیسلی بگ گیم ہے، لیکن کوشش کریں گے کہ اس گیم کو بہتر طریقے سے ایگزیکیوٹ کرنے کی کوشش کریں. اور السلام علیکم سلمان. فخر زمان کا ابھی مجھے آئیڈیا نہیں ہے کیونکہ ابھی اور ان کے اسکین ہوں گے تو پھر ہی پتہ چل سکتا ہے، وہ آپ کو پتہ چل ہی جائے گا. السلام علیکم سلمان. بیٹنگ میں تو آبویسلی ہم نے شروع میں سٹارٹ اچھا نہیں تھا آپ نے کہا، لیکن ڈیتھ اوورس کے بارے میں کیا کہیں گے؟ کنسسٹنٹلی مطلب 10 اوور میں 113 رن دیے پاکستان نے. اسپنرز بھی اگر ہم کمپیئر کریں دوسری ٹیمز میں، چلیں صرف نیوزی لینڈ سے اگر آپ کمپیئر کریں تو وہ امپیکٹ نہیں بنا پا رہے ہیں اننگز میں، وکٹ نہیں لے پا رہے ہیں مڈل اوورز میں، یا ایٹ لیسٹ روک بھی نہیں پا رہے ہیں. تو اس بارے میں کیا کہیں گے؟ بالکل، یہ ایریاز ہیں جو کہ کنسرننگ ہے اور ہمیں بھی اس بات کا آئیڈیا ہے. ہم اس چیز کو بہتر کرنے کی کوشش بھی کر رہے ہیں اور اس پہ کام کرنے کی ضرورت ہے اور ہم کوشش کریں گے کہ آگے اس چیز کو بہتر کریں. تھینک یو.